ये सारे पक्षी एकता लगे, अर ये भूखे फिरते सभी माल के, अर श्यामलाल के तो ढंग न्यारे सैं, अड़ै कुण दुश्मन अर कुण प्यारे सैं, ये सब कर्म करण खातिर आ रहे हैं। मैं करके कर्म दिखाऊंगा। कृष्ण जी हांसण लागे, न्यू बोल्या, दिखा देगा? न्यू बोल्या, दिखा दूंगा। न्यू बोल्या, भाई छत्री शक्ति परीक्षण दे सकता है, तू दे देगा? हाँ। न्यू बोल्या, बता के करणा, दे दूंगा। न्यू बोल्या, तू न्यू कह सै एक बाण में तू दोनों सेना नै मूधी मार दे। न्यू बोल्या, मार द्यूं महाराज। न्यू बोल्या, जिस पीपल के पेड़ तले खड़्या है, इसके सारे पत्त्यां नै तू दोनों सेना मान ले। एक बाण में जै तू सारे पत्त्यां नै बींध देगा, तो मैं न्यू भी मान ल्यूंगा भाई, तू मैच का रुख पलट देगा, तू युद्ध का रुख पलट देगा। लखा के our new बोल्या, कर दूंगा यो काम, तो किमे बात ना है महाराज। एक बाण में? न्यू बोल्या, एक बाण में। न्यू बोल्या, भाई बींध के दिखा दे। वे पांचू पांडु दूर जा लिए थे, कृष्ण जी नै रुक्का मार्या, न्यू बोल्या, ओ योद्धाओ, आ जाओ, के दिखाऊं धरती पे के के पड़्या सै, आ जाओ, आ जाओ। पांचों पांडव आ गए। अर शंकर भगवान का धनुष हाथ में, सूर्य देव का उस पर बाण चढ़ा के, अर माथे के ला के माँ भगवती का सुमरण करके, अर उसने वो बाण छोड़ दिया। अर वो बाण चाल्या फटाफट सटासट, फटाफट सटासट, फटाफट सटासट, सारे पीपल में सुसाटा ठा दिया। सारे पत्त्यां नै बींधता चल्या गया, बींधता चल्या गया, बींधता चल्या गया, सारे पत्ते बींध दिए। एक पत्ता कृष्ण भगवान नै परीक्षा लेणी थी, वो पां तले दाब राख्या था। सारे पीपल के पत्ते बींध कर वो तीर पां गेर चाल पड़्या। बर्बरीक हांसण लाग्या, न्यू बोल्या, पां हटा ले, कदे पंचायती पाक दाव मांग जागा। वो पां हटा दिया, वो तीर भी बींध दिया। एकदम कृष्ण जी के पसीना, ओहो, यो तो और किमे आ गया भाई। अर फेर कृष्ण जी पांडवों के है। उड़ै जाके सब तै पहले नकुल मिल्या, उकड़ मारी सैन। न्यू बोल्या, बताओ भाई पागल, बताओ थे के रही? न्यू बोल्या, महाराज सुण ले, ठाडे का जब मिले सहारा, बल बढ़ जा सै हीणे का। ले आओ, इंतजाम करूं मैं उसके खाणे पीणे का। सूरवीर बलवान योद्धा शेर जिसे सै सीने का, उसके साथ फिर नहीं दिखता रस्ता हमको जीने का। उसके साथ फिर नहीं दिखते हमनै कटते दुख म्हारे, अर उसनै अपनी तरफ मिला ले किसे तरह कृष्ण प्यारे। एक बाण में पीपल के पत्ते बींध दिए जिसने सारे। न्यू बोल्या, देखूंगा भाई। अर्जुन धोरै गए, न्यू बोल्या, मिलणा चाहिए साथ हमें इस सूरवीर बलकारी का, ब्रह्मचर्य का पालन कर रह्या, साथ करया ना नारी का। कोए भी पदा के ले ले जय हो सेना म्हारी का, उस दुर्योधन से बदला लेणा जो कहे था पूत भिखारी का। सारा जीवन हो जा निष्फल जै इब दुष्ट ना हारे, अर उसनै अपनी तरफ मिला ले किसे तरह कृष्ण प्यारे। न्यू बोल्या, भाई कोशिश करूंगा। धर्मपुत्र से मिले, धर्मपुत्र से मिले तो धर्मपुत्र भी चिंतित था। न्यू बोल्या, महाराज देख, 18 अक्षौणी दल जुड़ रे पर इस जैसा कोई वीर नहीं। एक बाण में सब नै मारे, किसे धोरै इसा तीर नहीं। चालेंगे हथियार यहाँ पर, युद्ध में बटती खीर नहीं। अर भीड़ पड़ी में प्यारे बिन, कोर बंधावे धीर नहीं। हाहाकार जा माच चुगरदें जब जांगे छत्री मारे, अर इसनै अपनी तरफ मिला तू किसे तरह कृष्ण प्यारे। उड़ै तै चल्या तो भीम बोल्या, देख, म्हारी औलाद है या, म्हारे से पैदा हुई है, अर देख म्हारे अगाड़ी खड़ी है। या काल की पैदा हुई औलाद है, इसनै असली बातां का ना बेरा, इसनै असली बात बता दे। के बता द्यूं? इसनै न्यू बता दे, कदे भरी सभा में तेरी दादी का चीर तारण दे, उस दिन तो राड़ जागी थी या। इसनै बेरा लाग जाएगा बात का, म्हारी कड़ आए जागा, म्हारे अंश तै पैदा होके यो के न्यारा पाटेगा। जग परले में कसर कड़े जब पूत पिता नै काटेगा। लावें थे उम्मीद या है म्हारा पोता सांटे सांटेगा। हे कृष्ण जी तेरे बिना कुण इब इसनै डाटेगा। इसकै दिवा द्यो याद सभा में चीर गए थे तारे, अर इसनै अपनी तरफ मिला किसे तरह कृष्ण प्यारे। साम दाम दंड भेद सारा लेख न्यू कहने छलिया था, सारा छल लगा लिया, बर्बरीक ना मान्या। राज का लोभ दे दिया, मृत्यु का भय दिखा दिया, कुणबे का मोह जगा के देख लिया। न्यू बोल्या, शिक्षा का बिसर नहीं सूं भाई, मतलब मेरी माँ तै वचन करके आ रह्या सूं, मन्नै ओ निभाणा सै। आके न्यू बोल्या, सुणो भाई, किसी भी पल युद्ध शुरू हो सकता है। थारा ए जाया सै, मैं तमने जिताया चाहूँ सूं, इसका को राह बांध ल्यो, अर ना पंजे नहीं लागण देगा भाई। सारी रात विचार चल्या। सुबह जब किसी को रास्ता नहीं मिला तो कृष्ण जी मुस्कुरा के न्यू बोल्या, भाई सै राह कोई? न्यू बोल्या, नहीं। न्यू बोल्या, एक राह है। के? न्यू बोल्या, ये रस्ते से हटाणा पड़ेगा। न्यू बोल्या, कौन हटावै? न्यू बोल्या, इन्हें कोई नहीं हटा सकता, आप्पे हटै। आप्पे क्यूकर हटै? फेर वो छलिया मुस्कुराया, न्यू बोल्या, यो काम तो मैं बांध दूंगा, कदे मन्नै बुराई द्यो खाल ने, अक म्हारा छोरा तन्नै मार गेरया सै। न्यू बोल्या, अगर और कोई रास्ता? और कोई रास्ता नहीं भाई। तो बोल्या, इसका जो तू करणा चाह वो रास्ता बांध दे। ब्राह्मण का वेश बणा के अर जिस पीपल के पेड़ के नीचे बर्बरीक आराम करे था, उड़ै अलख जगा दी। आए ओ कने लाचार फांसी। ओए काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रे। आए कने लाचार फांसी, काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रे। आए कने लाचार फांसी, काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रास्ता, हमनै पावेगा जी। जो नर झूठ कदे ना बकते, जो ना माल बिराण तकते। जो नर झूठ कदे ना बकते, जो ना माल बिराण तकते। रखते हुए रखते अपना ठीक व्यवहार, कार ना कदे करें छल की जगत में नाम कमावेगा रे। आए कने लाचार फांसी, काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रे। आए कने लाचार फांसी, काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रास्ता, हमनै पावेगा जी। बर्बरीक ने कहा, ब्राह्मण देव, कैसे आए हो? अब कृष्ण जी ब्राह्मण वेश में है, न्यू बोल्या, भाई दान की इच्छा लेके आया हूँ। न्यू बोल्या, ब्राह्मण देव मांगो, क्या मांगते हो? न्यू बोल्या, भाई दान तो मांग लूंगा, पहले तीन वचन भर ले। बर्बरीक न्यू बोल्या, पंडित जी वचन नहीं भरूंगा। क्यों नहीं भरेगा? न्यू बोल्या, मेरा घर यहां से बहुत दूर है, अर वचन भरा के तू के बेरा के मांग ले, मेरे तो वचन पूरा नहीं हो, मैं वचनहारी हो जाऊं। फिर कृष्ण जी मुस्कुराए ब्राह्मण वेश में, न्यू बोल्या, बर्बरीक वचन कर, चीज इसी मांगूंगा, तन्नै घर नै नहीं जाणा पड़ेगा, आड़े तै पूरी हो जाएगी। न्यू बोल्या, पंडित जी आड़े तै पूरी हो जाएगी? न्यू बोल्या, आड़े तै। न्यू बोल्या, एक, दो और तीन, जा तीन वचन कर दिए, मांग के मांगे है। फिर कृष्ण जी मुस्कुराए, न्यू बोल्या, दान करे। कर दे अपने शीश का दान, कह्या जा दानी जगत महान। कर दे अपने शीश का दान, कह्या जा दानी जगत महान। कर दे अपने शीश का दान, कह्या जा दानी जगत महान। पहचान, पहचान रणचंडी की ललकार, जो रक्षा करती है दल की, भोग उसे नरक का चाहवेगा रे। आए ओ कने लाचार फांसी, काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रे। आए ओ कने लाचार फांसी, काढ़ दिए गल की रास्ता, हमनै पावेगा रास्ता, हमनै पावेगा जी। बर्बरीक लखाया, न्यू बोल्या, पंडित जी, के के मांग्या है? न्यू बोल्या, कर दे अपणे शीश का दान, कह्या जा दानी जगत महान। पहचान रणचंडी की ललकार, जो रक्षा करती है दल की, भोग उसे नरक का चाहवैगा। बर्बरीक खड़्या हो गया, मुस्कुराया, न्यू बोल्या, ब्राह्मण नहीं है। फिर कृष्ण जी लखाया, न्यू बोल्या, के बात? न्यू बोल्या, ब्राह्मण नहीं है। मन्नै वचन तो करया है, मैं शीश का दान भी करूंगा, मन्नै बेरा तो लागे माया क्या है। ब्राह्मण अन्न की भिक्षा मांगता है, ब्राह्मण धन की भिक्षा मांगता है, वस्त्र मांगता है, जमीन का टुकड़ा मांगता है। ब्राह्मण भिक्षा में कभी जीवन नहीं मांगता। हाँ, दान करूंगा, बेरा तो लागे। न्यू कहे, साक्षात विष्णु भगवान का चतुर्भुजी रूप खड़्या है। बोल विष्णु भगवान। जय हो। दर्शन करके फिर बर्बरीक नै हाथ जोड़े, न्यू बोल्या, जय हो महाराज। और बड़ी समस्या आ गई थी, खुद आपको आणा पड़ गया है। न्यू बोल्या, बर्बरीक, धरती पर जो आया है उसका जाणा निश्चित है, पर समझदार वो ही है जो मौके का चौका मार दे। आज तेरे पास मौका है, तू शीश का दान कर, मेरी सारी शक्ति तेरे अंदर निहित होंगी, तेरी मेरे नाम से पूजा होगी। कद होगी? न्यू बोल्या, जब होगी। होगी मेरे नाम से पूजा, तुमसा ना को दानी दूजा। होगी मेरे नाम से पूजा, तुमसा ना को दानी दूजा। पूजा होए रे पूजा। शुभ कर्मों का क्या रे महिमा, गाई जा बल की समय कलयुग का आवेगा रे आए। करेगा चार पासे काटी ललकी रास्ता, अपने पावेगा रे आए। करेगा चार पासे काटी ललकी रास्ता, अपने पावेगा रास्ता, अपने पावेगा जी। ओ हो हो हो। होगी मेरे नाम से पूजा, तुम सा ना को दानी दूजा। बूझ्या शुभ कर्मों का क्यार, महिमा गाई जा बल की। समय जब कलयुग का आवैगा, रास्ता हमनै पावैगा। क्या कहा है? श्याम लाल लो लगा लो में, चल दे सतमार्ग की टो में। श्याम लाल लो लगा लो में, चल दे सतमार्ग की टो में। श्याम लाल लो लगा लो में, चल दे सतमार्ग की टो में। मोह में ओए रे मोह में। करते ना होशियार किसे की, आस नहीं पल की, काल यो सबने खावेगा रे आए। फांसी काट दिए गल की रास्ता, हमने पावेगा रे आए। ओ करेला चार फांसी काट दिए गल की रास्ता, हमने पावेगा रास्ता, हमने पावेगा जी। बोल तीन बाणधारी की जय हो।